दोस्तों, नमस्ते, राधे राधे। मैं आपकी साधना दुबे आज आप सभी के सामने बहुत ही प्यारा, छोटा सा, सुंदर एक प्रभु श्री राम का सोहर गीत लेके आई हूँ। दोस्तों, बहुत ही प्यारा है, तो आप लोग सुनिए, सुन के आनंद लीजिए और अपनी छोटी बहन को अपना दुलार प्यारा आशीर्वाद खूब ढेर सारा दीजिए। राम जे चले मधु बनवात मैया से रज करई मैया से रज करई हो मैया। हम तऊ जावई मधु बनवा सीता के कैसे रखबो, सीता के कैसे रखबी हो मैया। हम तऊ जावई मधु बनवा सीता के कैसे रखबो, सीता के कैसे रखबी हो। अंगना बेटा अंगना में कुइया खो दौवई सीता के नहवई, सीता के नहवई हो। बेटा खाड़ चिरऊ जी का भोजन हृदया लेके रहबई, हृदया लेके रहबई हो। बेटा खाड़ चिरऊ जी का भोजन हृदया लेके रहबई, हृदया लेके रहबई हो। राम जे चले मधु बनवात मैया से रज करई मैया से रज करई हो मैया। हम तऊ जावई मधु बनवा सीता के कैसे रखबो, सीता के कैसे रखबू हो। राम जे गए मधु बनवात सीता जिया रज करई, सीता जिया रज करई हो। बहुआ नैहर से भैया वो लव तो नैहर चली जा, तो नैहर चली जाती हो। बहुआ नैहर से बीरना वो लव तो नैहर चली जाती, नैहर चली जाती हो। बहुआ नैहर से भैया वो लव तो नैहर चली जाती, नैहर चली जाती हो। राम जे चले मधु बनवात मैया से रज करई मैया से रज करई हो मैया। हम तऊ जावई मधु बनवा सीता के कैसे रखबो, सीता के कैसे रखबी हो मैया। हम तऊ जावई मधु बनवा सीता के कैसे रखबो, सीता के कैसे रखबी हो। धन्यवाद दोस्तों। यह सोहर गीत आप लोगों को कैसा लगा?